जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गांव के रंग में आप मन के स्वागत हे। और आज हे संगवारी हो अक्षय तृतीया, अक्ति तिहार। तो आज के हमर ब्लॉग में कंटिन्यू बने रहू, कैसे मनाथे हमर गांव में अक्ति तिहार। तो चलो, फोन लगावत एक झन कस्टमर आवत तेन ला, अउ हमन दोनों झन इधर बैठे नहा दे मन पानी भरे बर आए। अउ ये संगवारी हमर गांव के सहारा दे। पानी भरत। अउ ये दे अपन मामी ल छोला संगवारी हो, नहाए नहीं हे किसे। पानी भरे ला आए तेन ला। रतौंधी हो गे गा, एला दीदी करते हैं। कैसे मुड़ी ई जा रे गा? ओकर मुड़ी उती पर दीदी करते। ओकर मुंह तो पागेला दिखत भी होगा कति ओती बर के। अइया बर संगवारी अति पुतरी पुतरा के बियाह नोनी बर रखे हुए मन। यहाँ गुड्डी है, वहाँ चलो। छत का फूल है यहाँ दे। फुलिया टोरत हन संगवारी हो हमन आगे में। रिग बिग, रिग बिग वाली कई दिखत ना, झिनकुर झिनकुर। एक बूंद पोंडा नहीं है, पत्ता ये है। टेढ़ा हुए है ना, फूल में। रिग बिग, रिग बिग दिखत है। डोंगरी टोरत हन। और बाकी मन कलर टोरी। चलो जी। केसरिया फूल। केसरिया होते हैं। करिया, करिया, केसरिया। केसरिया फूल। पहली रहा ना इसमें। तभी भी थे वैसा। अब बहुत कम हो गए। कैसे कम हो? पेड़ लगाबे त रही। संगवारी, यहाँ दे मरकी गगरी धर के हमन जाथन अक्ति पानी रुके बर। यहाँ बेंदरा मन घलो आहे। कहाँ गए बेंदरा मन? बनेच पन। तो संगवारी हो, फाइनली हमन आ गे हन तरिया, लेकिन तरिया में नहीं नहावन, ये बोर बनाओ। तो फाइनल संगवारी हो, आज हमन तरिया नहाए ला रहे हैं, लेकिन तरिया में नहीं नहा के एमे नहाथन। देखा, यही मन हरे जेन तरिया नहाए ला हे, लेकिन तरिया में नहीं नहाथे। तो पूजा उजा कर ले। फाइनली नहा करके आज सब फूल पान जाके आप। हेलो। क्या बात है। हाँ, वो मालिक थोड़ी सी गलती हो गई। चाउर दार, फूल पान, फूल पान, बेल पत्री, नरियर सब धर के आए मोहन। और नरियर और संगवारी हो, एकदम अब संगवारी के पारी अब पूजा करे शीतला माता के मंदिर। आज लइका मन घलो आवत पानी रिको भाई हाथ दे। चलो। चलो फिर चलथन एती बर। आहा दऊ बजरंग बली के स्थापना हो गे तेन बेरा। अब आहा दऊ आगे न। चल ना गा संगवारी। जय बजरंग बली, जय महादेव भगवान। अब चल फिर पानी रुके के बाद मिलथन। तो संगवारी हो, फाइनली शीतला माता के मंदिर अउ मानता में पानी चढ़ाए के बाद अब जाथन खेत खार के सब देवी देवता में। तो चलो फिर आगे का भगवान मिलथे हमर गांव के शीतला के बाद, ओला देखाथन आप मन ला। ए हरे संगवारी हो हमर गांव के ठाकुर देव भगवान, जेमे ठाकुर बाबा है। ए, ठाकुर देव बाबा। संगवारी हो, हमर संगवारी जोर दूर नरियर चढ़ावत। फाइनली पास हो हमर गांव के समस्त देवी देवता में हमन पानी रिकोवत हन। जय। ये का भगवान मोहन? और ठाकुर देव के जस्ट बगल में संगवारी हो बरम बाबा, बरम बाबा तेकर जलाता। देख, आगू जमाना सियान मन देखो, डायरेक्ट वाला है। ये ना का? देख, देख, उलन जी, वाह। खाए वाए नहीं है भाई, बराती उठाना पहले हे खा लूंगा, पोहा खा लूंगा, जहाँ। मोहन, सुन ना मोहन, बराती होटल में पोहा बनवा देथन, तब खा के जाहू। दे, छोड़ दे, दे, दे। जय भगवान। फाइनली महू पहुंच गए भगवान। जय हो बंजारी दाई। तो बरम बाबा के बाद अब आहन संगवारी बंजारी माता में पानी रिकोए बर। यहाँ भैंसा मुड़ा गाँव जाही है, ले गेला उहीं ला। भैंसा मुड़ा जाके मन है। लगथे अलग ही लेवल का बंदा है। तो मेरे भैया रिकोवत पानी, हमन जावत हन एती बर। कई दिक्कत है, गोरदू पिरन मटकी बोह के, समर पकड़ के पानी रिकोए बर जाता। तो लचके कमरिया। वो तोर लचकी कमरिया। ये तुहर कमर तो लचकबे नहीं करत हे। हमर ऐसे धरबे तब लचकी बाबू। का जान दे। अब ये दिहा संगवारी हो का हो? वो गरुड़ देव, गरुड़ देव। गरुड़ देव रिहिस ही दिए, पूरा वायरल रिहिस, कतना पूरा छत्तीसगढ़ में एक्सीजन रिहिस देने दिए, अरे खुश रे रिहिस हो। फाइनली बंजारी माता में अक्ति पानी रिकोए के बाद अब आगे हमन हा। दे भैंसा मुड़ा कहात रही तेन भगवान में। भैंसा मुड़ा कहात रही संगवारी, लेकिन हरे हमारे गांव के भैंसासुर, जो कि इस तरफ से। या ये अभी अभी बने का गा? दोनों मोर आँखी चौंधिया गे। दोनों एतिल ऊंचा लगत हे। जय भैंसासुर भगवान। गोरधुक गंवा गे कहाँ? बने पन दे दो, भैंसा हरे, भैंसा भगवान हरे का? लद्दिक ना, लद्दिक लदैया। कैसे उल्टा, इहू तो इहू डाल दे, बने तो। पूरा दिखन देथे। ए, कूदे पापी। पूरा दिख रहा है, तू दिख रहा है। ओती अउ बोलती तो समझ में नहीं आ। बोलती लेके सब्जी अच्छी है लेकिन। ठीक है, कहिए, कहिए, आज मुझे। हमन तो ऐसे भी रुको देते हैं। अब गोरधु में जोड़ा नारियल चढ़ा संगवारी हो यहाँ। जय। प्रकट हो। ए तो नहीं आवत, बड़े दादा। बड़े दादा हो तो वो तियो भी दाल चाउर खाए में बिजी है। बड़े दादा हो। त फाइनल संगवारी हो, आज हमन ला ना हमर गांव के चार धाम अउ 12-13 ज्योतिर्लिंग के दर्शन करे के सौभाग्य मिले हे आज हमन ला। कतिल कतिल रेंगा सन खेत खार में हन हमन अभी। अक्ति के उपलक्ष्य में हमन ला हमर गांव के समस्त देवी देवता घूमे के सौभाग्य प्राप्त होत हे आज। साल में दू बार बार होथे, एक ठन देवारी अउ एक ठन अक्ति में, न ते। हाँ, नवा किसानी चालू होवत आज से। धान उन बोए जाबो हमन ह। तो बोआथन का हम होगा। ते भगवान मन के डाल डाल। करछी मरछी धर के आए हन अभी, अभी ना मैं ह ओती बर जोते ल जाहूँ, ओती बारी कोती। हाँ, शुरुआत करे ल जाही। ये देख, खेत वाले ना अपन अक्ति के नेंग कर डरे हे, हाथ घुरवा खातू डाल के नवा दिन, नवा किसानी शुरुआती कर डरे हे, ओमा खातू डाल। अरे हो, हमन आ गेन फाइनली अब नंदिया तीर में मरघट्टी, अउ मरघट्टी में संगवारी हमर गांव के जोगी लट भगवान देव, देमा पानी रिकोबो। कैसे भगवान नहीं है तो ग्रामीण देवता है गा। और बड़े पुलिया के नजारा कुछ इस प्रकार से। आवागमन बत्ती हो गए वहाँ दे, काबर कि आज अक्ति तिहारे अउ अधिकतर बिहाव है आज। वो बात समझ नहीं आया सतीश, मतलब कौन दू नरियर, कौन एक नरियर, कैसे बन? भगवान मन से ना नाइंसाफी करत हे। कोनो भगवान ला दू ठन देवत हे, कोनो भगवान ला एक ठन। एक ठन देवत। संगवारी नंदिया करार के ए पीपर पे न पानी रिकोवत हन। तरिया से चालू करके नदिया पहुंचे हैं, नदिया से चालू करके गांव में। अरे हरे हिरदे लाल भगवान म पानी ओमन रिकोवत हे। अरे मैं रिको एल गणेश भगवान कैसे लूट ढाल दे। वो हमरा बिकट नखरा का। पूजा करना है, तुम्हें दिखाना है, चलो। आप बताया दो चार पॉइंट वाली बात। ये हरे हमर धीरे भैया, प्यार से देखिए, पहली बार तो पूजा पाठ करत होही जिंदगी में। अब भौजी का कि भेजे तो जाना है, तेरा है भाई आज। मन्नत तन्नत मांगे हो तो पूरा करा ही। हाँ, ठीक है। अब बेचारा मारी डरे, बेंदरा ला, वो पानी देवत हमारे एक बार। देती नहीं, देती ले। एक घाव चाउर डाल दे, फूल डाल दे, सब गांव भर पूजी होला। अलग लेवल के चीज। लास्ट हमर संगवारी मन फूल पान में घलो पानी तोरिस। तेल। सीजन हरे गा, बर पेड़ म पानी रिकोबे त। तो इस प्रकार से संगवारी कई घव दे बर पेड़ ह, जेमा पानी रिकोवत हे। ये भक्त मन ह अक्षय तृतीया के उपलक्ष्य में। ये पापी मन कहाँ लागे हे? फाइनली हमर गांव के महादेव धरती में प्रवेश कर डरेन, ये दे महादेव पानी। जय महादेव। फाइनली अब आगे हमन ह बजरंग बली के मंदिर में पूजा करे बर। ए बइगा हूम दे दुआ के अक्ति के जावत हे। अब हमन इहाँ पे पानी रिकोबर। तो ये दे एमन खुसरत, पहली मैं खुसरूँ काते मन पहली, तेखर बाद हमन खुसर रहा। एक जन पूजा प्रतिष्ठा करते छे। जय बजरंग बली महावीर भगवान। तो एखर आगमन होई अब, तेखर बाद मैं ह पूजा करहूँ। जय बजरंग बली महावीर भगवान। गंगा जलम समर्पयामि। मैं महाराज बरोबर पूजा पाठ करत बैठे। चावल दाल समर्पयामि, नरियर समर्पयामि। जय बजरंग बली। कुछ इस प्रकार के घंटी। मुदगल से अब टीका लगाएंगे। चल ना, मैं लगा दूंगा। चल लगा तोर में। हैं? चल लगा ना तब। अब तोर में लगा। तो संगवारी, हमन फाइनली अब गांव अंदर के गली में प्रवेश कर डरेन। बाढ़ आते हुए। ये बाढ़ आगे कितनी। जय महामाई मातेश्वरी। ये मेरा ज्यादा हाउसफुल हे, तो हमन पाछू डहर ले आथन महादेव रिको के। जय महादेव भगवान। वो ज्यादा हाउसफुल हे, तो मैं ज्यादा। ये तीर को लीम पेड़ में। महू रिको देता हूँ, लीम पेड़ ले पहले। बाल्टी से भगवान ला। जय गणेश। एक बाल्टी के दे, एक तो तो गौरा चौरा तक के जान तोर घर तक के गा। जाबे तो घर। घर उठते उठते देवी देवता नीचे चढ़ा रे पानी का। तो कैसे तो डी ढोंगा में चढ़ा दे। जय महादेव। जय माँ माया दाई। जय। सामने में संगवारी हुए बेल के पेड़ से वहाँ पानी रिकोते हैं। जय महादेव। जय बेल। ये में लेके नहीं कर जावे थी मंदिर में लेके। इचोटी जाए में, इचोटी जाए में कौन जाही? गौरा चौरा में पानी रिकोए के बाद अब आगथन चिरोलिन माता के मंदिर पानी रिकोए बर। इधर गंगा जलम श्रम प्यामी हो गए। जय चिरोलिन माता। ये में ना, हम हुई भैया, ये ना पानी दे हमारे। कौन आया गो अंकल ये में? इधर, इधर। निकल गए सामने। चाहे? अरे, चढ़ावा जात। तही फोड़ ना गा, उहिल फोड़ के लाबे गा ए मंदिर मेरा। तब तक कैसे पानी निकला था? ये टूरा देखा थे। तो संगवारी, फाइनली अब आ गए बीच, हमारे गांव के बीच पारा के महादेव मंदिर में। यहाँ ते गोरदू पानी रिकोवत हे, देखा मैं रिकोहूँ पानी। जय गंगा मैया। श्री शिवाय नमस्तुभ्यं। नमस्तुभ्यं और नरियर समर्पयामि। जय भगवान। अब आ गेन संगवारी हमन ह गौरा चौरा में पानी रिकोए बर। तो छोटू रिको। जय। जय हो गौरा रे महाराज। इही मेर के हमन ह गौरा गौरी बहुत संगवारी हे। संगवारी हमर गांव के ग्रामीण घनश्याम देवता देखर में पानी रिकोए बर जाथे। एखर घर कुकुर रखे तेरन भूखा तो आ जाता। हाँ, हाँ। गादर कुकुर ला संभाल। अउ ए मेर संगवारी हमर गांव के ग्रामीण देवता घनश्याम देव, जो कि कुछ इस प्रकार। संगवारी फाइनली अब आ गेन हमर गांव के सहारा देव में पानी रिकोवत। वही में ले चालू करे ना, वही में आ गेन फिर से। यार पानी कैसन फरी गा? तो एखर पानी ये बोर के यार। अरे, अब ये मेर के नरियर ला फुरावत संगवारी हो, बइगा आवत हे, ओदे मेर पूजा करत तहाले। ये मेर के प्रसाद खाबो। ये नरियर ह मस्त दिखत हे। मतलब बने। जय। फोड़ी का कोनो मेर के ला? जेन ला नी घोलहा निकली काटे तेन ह। एहू एला फोड़बे अउ एहू माक ला। एकर जस्ट बगल में संगवारी गौरा चौरा दऊ, जेन में लेहा दे माटी उटी लगे ते मेरा दिखे। जय। मुझे मेरे के नरियर फोड़वावत हन। हाँ, मैं पटक कर ले। वो बना दिन चाहिए। एक नंबर दिखत हे। जय सहारा देव भगवान। रुक ना छोटू, अतना भर प्रसाद मिले, तेन ल बाद में खाबो। पूजा पूरा हे करे के बाद खाबो गा। मैं खा दे हूँ। एदे मेरा लास्ट पूजा करबो ना, खाबो। अउ ये हरे संगवारी हो हमर गांव के दईहान, जो कि कुछ इस प्रकार से हे। अउ ये मेरा हवय दईहान के बीच में श्री कृष्ण भगवान के मूर्ति स्थापना। तो चलो फिर मेरा पूजा पानी रिकोथन। चढ़ैया के साथ फत्ता होगे संगवारी हो, प्रसाद के झगड़ा। यहाँ गाँव, ये का बने दिखत मटका। ये मेरा ले चुरमाटी लेगथे ना गा। के साल होगे गा लेगत? ये मेरा ले गोड़ दू, 4 साल। 4, 5 साल। 4 साल हो गए। 5, 6, 7 साल होगे किते मेला माटी लेगत। रूप दल बड़े हे, तेकन लइका के मतलब ये हो गए ना। रूप दल बड़े हरे, बटुरा। अकर? दोनों का। तुमन लेके, यही में ले। हमार घर साला प्रसाद का थे। वाह। हाँ, छेरी मन चरा चरे बर आवत हे। छेरी मन तो यहाँ में चरा चरा। ये मटका ल पूरा पानी पूर गे ना? माता पानी फोड़ आके में, महादेव में। अरे, लास्ट में मरकल चढ़ाथे किथे महादेव में। अब आगे संगवारी हो हमर घर मेर के महादेव में। ये हमर घर के पर थे। हाँ, गदर पेड़ ला काली काटे के प्लान बनावत रहिथे। नहीं पता है, जड़ है एकर फैला ते वहाँ दे, हे चेहरा ना थे। तो बड़े बड़े भक्त मन के साथ फिर कोई बड़ा है। संगवारी हो, फाइनली हमर घर के महादेव में पानी रिकोय के बाद अब मैं जाता हूँ अपन घर में, और घर के डीह डोंगर में पानी चढ़ाहूँ संगवारी हो। अउ ये हरे संगवारी हो हमर देवता रूम, अउ ये हरे हमर घर के डीह डोंगर देवता ठाकुर देव, जो कि इस प्रकार से हवय। तो आज के हमर ब्लॉग ला यही पास रखथन, मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ।